अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों आऊं आहियां अली हसन अब्बासी ऐं जेकॾहिं मुंहिंजो चैनल पहिरियों दफ़ो ॾिसी ऐं ॿुधी रहिया आहियो त बराए महिरबानी मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, बेल आइकन खे क्लिक कंदा। जेकॾहिं मुंहिंजी ऑडियो पसंदि अचे त उनखे लाइक कंदा ऐं कमेंट बॉक्स में पंहिंजी राय खां आगाह कंदा। किताब जो नालो आहे ॻाए पियो जाॻाए पियो, सिंधी शाइरी, शाइर उस्ताद बुखारी, छपाईंदड़ रोशनी पब्लिकेशन, कंडियारो सिंध, 1999 ईस्वी। गीत आहे ओ जिए सदा जिए जिए सिंधड़ी, जिते किथे सुरखरू सदा थिए सिंधड़ी, ओ जिए सदा जिए। जगमग जगमग सूरज वांगुरु जग में जरके सिंध, मुश्क तुरा मिट्टी जंहिंजी मुल्कें महके सिंध, ओ जिए सदा जिए। कारूं झर खां काछो जागे लाड़ सरोथर जागे, नींगर नींगर नंगर नंगर घर घर दर दर जागे, ओ जिए सदा जिए। वतन वतन लाइ जतन कंदियूं कई तरह तरह तदबीरूं, सोभ मुबारक मुर्की ॾींदियूं कदम कदम तक़दीरूं, ओ जिए सदा जिए। मोहब्बत में न त मौजूं माणे इज़त जी आजाई, चाहत चंग चंजूर सचाई चारई भाई भाई, ओ जिए सदा जिए। ज़िंदाबाद उस्ताद बुखारी शाह सचल जी ॿोली, हारी नारी कुड़मी कारी तुंहिंजी मुंहिंजी ॿोली, ओ जिए सदा जिए। हिकु ॿियो गीत आहे कॾहिं कॾहिं लमे कोई कांव, जॾहिं तॾहिं लुछे मुंहिंजो हां, जीअं बि थिए पर जानी परचे, आग लॻीअ सां पाणी परचे, ॾसियो जेॾी मूंखे कोई ॾांव, जॾहिं तॾहिं लुछे मुंहिंजो हां। छोली छोली मेहर ॿोली, लह लह भायां जानिब चोली, टली टली वञे तुंहिंजो नाव, जॾहिं तॾहिं लुछे मुंहिंजो हां। तोलह मुंहिंजो तन पियो तड़पे, सागर भर में थर पियो भड़के, तोलह मुंहिंजो तन पियो तड़पे, सागर भर में थर पियो भड़के, रजियो नाहे अञा उञूं थां, जॾहिं तॾहिं लुछे मुंहिंजो हां। कोदम भड़के बाहि बुखारी, को झटि बिल्कुलु बाग़ बहारी, ईअं पियो जियो आहियां आऊं, जॾहिं तॾहिं लुछो मुंहिंजो हां। हिकु ॿियो गीत आहे आऊं ओॻो हुयुसि हैवान, तुंहिंजे इश्क उजारे आ बनायो इंसान, काल्ह काछे कचे जी हुड़ीअ में, छो मूं ॻोल्ही थे बाग़नि जी बुलबुल, मोर मूमल जी मौजूदगीअ में, पंहिंजे सिर ते भायम थे सूमल, हाय ना समझ हुस नादान, तुंहिंजे इश्क उजारे आ बनायो इंसान। माखी जहिड़ी मिठी शाइरी ही, ज़हर जहिड़ी कड़ी ज़िंदगी आ, मुरकंदे तो मिलाए ॾिनी ही, झूमदे मूं वठी पी छॾी आ, मूं ते एॾो वॾो अहसान, तुंहिंजे इश्क उजारे आ बनायो इंसान। मुंहिंजी रग रग जो तो साण रिश्तो, कीअं पन थिए पेर खां परे मन, मां जीअं यार तुंहिंजे करे थो, आउं मरंदुसि त तुंहिंजे करे मन, उहो उस्ताद अथमि ईमान, तुंहिंजे इश्क उजारे आ बनायो इंसान।